रोरे देखे पारो थी अपन गांव बस्ती चाय बागान में विभिन्न प्रकार कर झकाझक यानी कि जे माहौल है से पूरी तरह से पंचायत कर, लेकिन पंचायत कर उम्मीदवार माने तैयारी हो चुकी है। हमारे बीच में ही यहाँ कुछ पंचायत कर उम्मीदवार आए। जोहार, हमें उपस्थित है गारोपड़ा ग्राम पंचायत में और पंचायत इलेक्शन कर कवरेज करते हुए आज हमें यहाँ जे हमरे कर उपस्थित जे पंचायत सदस्य मन जे मन उम्मीदवार बन है से मन से हमें बात करो, उमन कर स्थानीय मुद्दा का है और विशेषकर ये पंचायत वोट में उमन का कहत हैं और आदमी मन ठिन लेके का मुद्दा लेके जाते हैं, तनिक बात करे कर चेष्टा करो। तो हमारे बीच में जे उम्मीदवार मन के हमें देखत है और ओकर पीछे पीछे हमरे कर गांव वाला मन भी आए, जे मन समर्थक आए, वोटर्स आए। विशेष आज हमें जाने की कोशिश करो कि जे ग्राम पंचायत जे व्यवस्था है, ये व्यवस्था में ग्राम उन्नयन कर लेकिन ग्राम उन्नति कर लेकिन हमरे का जो मेंबर बना है, जो सदस्य बना है, जो अपने आप के नॉमिनेट कर रहे हैं या फिर जनता द्वारा चुन के उमन के नॉमिनेट करल जाए, तो हमें जाने के चाहिए कि उ मन गांव के की पंचायत व्यवस्था कर अंतर्गत उन्नति कर लेकिन का परिकल्पना रखेना, का सोच रखेना दे लेंगे। मैं तो अपन बाकी से बक्ता भाबू कि मैं तो गांव का उन्नयन के लिए ही खड़ा हो और मैं देख लो कि इकर बीते हमरे घर जे भी पंचायत रहला, हमरे घर जे टीएमसी सरकार का रही तो है कि हमरे घर टीएमसी सरकार हिसाब से हमरे घर ममता भी बहुत किस काम की। आज हमरे घर रूलिंग होलिंग के हिसाब से घर घर में कि को 1000 रुपया, 500 रुपया, लक्ष्मी भंडार हो चाहे स्वास्थ्य साथी, गाँव का डेवलपमेंट करे के चलते मैं जाति भेद या भेदभाव करे के नहीं, मैं गाँव कर उन्नति के लेके ही खड़ा हो और मैं चाहूँ ना अच्छी तरह से गाँव का डेवलप हो और हर हर कोई को रोजगार मिलो और गांव में डेवलपमेंट हो। मैं इतना ही चाहता हूँ और अच्छी तरह से मैं काम करे कर लिए। हम इनकर ग्राम सभा में सुनियोजित करे के चाहिए सबकर परस्पर एक जनता कर विचार से। खाली कि मैं एक बात के समझ में नहीं आवेला, ई चीज़ के मैं के हो जे कि कोई भी पंचायत निर्वाचित होएला, कोई भी प्रतिनिधि कोई भी पार्टी से, पार्टी हर हर पार्टी कर राष्ट्रहित छुपल रहेल, राष्ट्रहित योजना रहेला, लेकिन हम जब भी कोई भी पार्टी से खड़ा हुए हमार उ व्यक्तिगत हो जाएला कोई भी पार्टी से, तो कहीं ना कहीं और एक बात बहुत अच्छा है। मोर यह फिर से मैं रिपीट करे चाहूँ कि योजना का है। योजना। रोरे का करे के चाहिए 5 साल में, का विशेष देखे के चाहिए? विशेषकर यहाँ हम इनका चाय बागान में बहुत सारा ऐसा चाय बागान कर मजदूर मन कर बहुत सारा शोषण आइस भी चलत है, बदस्तूर चलत है। नेता मन अपन नेतागिरी चमकात है अपन अथी में, भाषण में, आश्वासन से, लेकिन कहीं भी जनता का सपना पूरा नहीं होते। एहन ही नहीं होते काले कि जनता यहाँ इतना बारिश में, इतना धूप में, इतना ठंडा में, कड़क ठंडा में भी चाय बागान कर सेवा करें, लेकिन वो मन कर जे पंचायती राज कर जे सुख सुविधा सच्चा रूप में मिले के चाहिए, वो का मिले से के चाहिए? का मिले के चाहिए, यानी कि घर मिले के चाहिए सुखी से। जब दिन भर में दुख कष्ट से छट के आवे ना, तो घर में चैन से नींद होवे के चाहिए, ओकर ले अच्छा घर होवे के चाहिए। एखन भी घर बहुत चुअत है हम इनकर वार्ड में पूरा। बिल्कुल, रोरे के बात करने में बुझे सकत हो कि रोरे स्कीम के बारे में बात करें। बिल्कुल। भाई, एखन रोरे ही शायद पहला मेंबर है, पहला बेर उम्मीदवार बनी, तो रोरे के का लागत है कि रोरे उम्मीदवार बन ली तो फिर रोरे का सपना देखा थी, का करे और जे करना से से अलग का करे का? एखन तो मुके पूरा गांव वाला मिलके मुके एसीसी पार्टी कर मतलब कैंडिडेट खड़ा करी रहन, तो मैं अगर मैं विजेता बनत हो, पहले हमारे पार्टी का एक ही उद्देश्य है कि जे पंचायत जे पहले वाला पंचायत में रहे रहन, वो मन अपन से ही फैसला के खुद खुद फैसला के हम अमल करत रहन अपने अपने भी। तो हमार पार्टी अगर विजेता बनत है, पहले इसे इसे नहीं होई काल, इसे नहीं होई काले कि हमें एक तो गांव का पूरे लेके एक तो बुजुर्ग मन के, फिर पढ़ा लिखा जितना भी हैं उनके लेके एगो संगठन तैयारी करो। उस संगठन में अगर उस संगठन में बात चली, अगर पूरा संगठन वो बात के मंजूर करो थे कि हम ई काम में ईसन होए पड़ी और हम मोके भी वही करे पड़ी, मैं ये विषय लेके यहाँ से। बिल्कुल, बहुत अच्छा बात कहलक भाई कि जैसे न जे विचार होएला, जे निर्णय होला, से कहीं एक जगह में आवे के चाहिए और ये पंचायती राज व्यवस्था कर ग्राम उन्नयन करे को सपना भी है, जेके हमें विशेष करके लिपिबद्ध करेला ग्राम सभा कर नाम से। तो मैं फिर से क्वेश्चन पूछे चाहूँगा कि लास्ट टाइम रोरे ग्राम सभा कब अटेंड किए थे? लास्ट टाइम हमरे माने यहाँ ग्राम सभा में अटेंड नहीं करो, खाली हम यहाँ ग्राम सभा कर कोनो ऐसी योजना ही नहीं होला। एक चूँकि हमरे कर मई महीना और नवंबर महीना में हमरे कर ग्राम सभा होला, तो बीते जे हमरे कर पंचायत हलक वो तो बीजेपी कर हलक, वो तो हमरे कर यहाँ ग्राम सभा या 5 साल में हमरे कर कोनो डेवलपमेंट का काम नहीं कर और हमरे माने ये। चलते हमरे मने डेवलपमेंट कर काम हमने करे नहीं सकला कुछ। आज हमरे कर भटकवा 186 वार्ड में कोनो डेवलपमेंट कर काम नहीं हो है। ये चलते हमरे कर जे जितना भी हमरे का टीएमसी का जे कार्यकर्ता मन के समर्थन करके मोके टीएमसी में खड़ा करे। और मैं चाहूँ ना कि आज ग्राम सभा हो, जब अगर मैं पंचायत जीत के आबू, ओकर बाद में मैं चाहूँ ना कि मई महीना और नवंबर महीना के बीच में ग्राम सभा करे जरूरी है। अब तक तो जितना भी उम्मीदवार हम इनके पंचायती राज के दरमियान हम इनके वार्ड में आला, क्यों भी नेक दिल इच्छा से रोरे का बेटन के मुके अभी तक मैं एक्चुअली व्यक्तिगत रूप से मैं पेशा से शिक्षक हूँ, लेकिन शिक्षक के भी यहाँ अवहेलित करल जाएला, काले कि यहाँ का जनगण सवाल है सर, ग्राम सभा रोरे लास्ट कब अटेंड करे? ग्राम सभा एखन तक मुके कभी इनवाइट नहीं की रहे, जेकि मैं जो अपन विचार के राखबू और मैं जे ग्राम कर विकास कर लेगी। फिर भाई बहुत अच्छा बात, जे पॉइंट तोहरे पॉइंट ही घूम के आवत है, तो एखन तो भी एगो वोटर से की तो तोर से फिर सवाल कि ग्राम सभा लास्ट अटेंड कब कर रही और का देख रही? ग्राम सभा तो मैं एखन तक मैं नया, मतलब पहली बार मोर ये मतलब कैंडिडेट खड़ा हो, तो ग्राम सभा में अटेंड नहीं कर रहा असन। तो चाहबू कि मैं बाद में मतलब पूरे हमारे जितना भी गाँव पड़ा कर, ई नहीं कि पार्ट 186, पार्ट 185, ई सब लेके नहीं, मतलब पूरे गाँव पड़ा के लेके एक तो ग्राम सभा कर आयोजन करल जाए, ओकर में सब चीज़ बात हुई। बिल्कुल, यहाँ दर्शक मन है बहुत सारा, मैं अगर क्यों अगर बताए चाहे ना कि वो ग्राम सभा में का अटेंड किए रहे या फिर का अनुभव रहे, तो मैं रिक्वेस्ट करबू कि अपन बात रखे सकला, क्योंकि एक चाहला कि लास्ट कब ग्राम सभा अटेंड किए रहा और का हो रही और 90 और क्यों भी पीछे आए सागर भाई और क्यों भी आए, यहाँ पंचायत मेंबर पुराना रहा है, उमन भी ये बात अपन अगर रखे चाहे ना, तो मैं यहाँ बात के रिपीट करो ना तनिक। ग्राम सभा जे लोकतंत्र कर सबसे महत्वपूर्ण है कि इस हिस्सा है कि देखिए ग्राम पंचायत व्यवस्था कर रीढ़ कर हड्डी है कि और ग्राम सभा में निर्णय बिना कोनो ही निर्णय ले असंवैधानिक रूप से देखल जाएगा। तो मैं बहुत अच्छा बात लगला कि ये तोरे सब इंटरेस्टेड है और ग्राम सभा के सुदृढ़ करे कर, लेकिन तीनों जन कर अच्छा परिकल्पना है। जे कि मोर अपन पंचायती राज कर माध्यम से अगर मैं जीत के आबू, तो सबसे पहला हम इनकर पूरब और पश्चिम कर जे दिशा है, जे हम इनकर हटखोला लाइन से आवे ना जे मन बाजार करे के वाला और बड़ा लाइन से आवे ना, सीखे मैं सबसे पहला कंक्रीट बनाए कर कोशिश करबू। वाला दिन जे पंचायत चुनाव है, पूरा जे हमरे कर ऑडियंस है या जे देखत है, से मन के अपील करे चाहो ना कि उमन वोट देख जरूर जाबाएं और अपन उम्मीदवार अपन मुद्दा के देखते हुए ही अपन वोट केंद्र में जाके जो बैलेट पेपर आहे सेकर में त्रिस्तरीय पंचायती राज व्यवस्था में ग्राम पंचायत, पंचायत समिति और जिला परिषद के उम्मीदवार के वोट दे के जिता पाएँ और अपन स्थानीय मुद्दा पे वोट दे पाएँ। तब तक कर लेकिन सबके धन्यवाद और जोहार। मैं हरिहर नागवंशी, पश्चिम बंगाल से इंडिया अनहर्ड कर लेगी।